सबले पियारी मोर राज दुलारी, सबले पियारी मोर राज दुलारी। तुही ला कहिथे मयारू माटी छत्तीसगढ़ महतारी। तुही ला कहिथे मयारू माटी छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ के माटी ला उठा के तो देख, ओला चंदन सही अपन माथ म लगा के तो देख, अउ कतका गुरतुर हे इहाँ के बोली भाखा, छत्तीसगढ़ी म गोठिया के तो देख। जेकर आघू फेल हे जम्मो फिलिम के गाना, अइसन छत्तीसगढ़ के कर्मा ददरिया ला गा के तो देख। अउ केहे बस ले का होही कका, ये छत्तीसगढ़ के अउ ये छत्तीसगढ़ विदर्भ प्रांत म आके तो देख, आके तो देख। जय जोहार संगवारी हो, मैं हूं दुर्गेश सिन्हा दुलरवा, अउ आप देखत हो मया के बोली भाखा के ये विशेष कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार। जैसे कि आप जानथो कि मया के बोली भाखा यूट्यूब चैनल हर छत्तीसगढ़ी बोली भाखा के बढ़वार बर, इहाँ के कला संस्कृति अउ कलाकार मन बर काम करथे। आज अइसनेहे बेरा हमन आहन छत्तीसगढ़ के बाहर आने प्रांत म, महाराष्ट्र, जेन ला विदर्भ प्रांत कहे जाथे, वो क्षेत्र म आहन अउ एक ऐसे कलाकार सन आज भेंट करे बर जात हन, जउन छत्तीसगढ़ी म, छत्तीसगढ़ म कलाकारी करथे, छत्तीसगढ़ी गीत संगीत ल जीथे, लेकिन रहिथे तो महाराष्ट्र म। अउ बड़ सुग्घर बात, मैं अइसन कलाकार ला प्रणाम करथौं अपन हृदय से कि जउन छत्तीसगढ़ के बाहर होए के बाद भी हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला जीथे। अउ इकर गांव के एक अउ खासियत हे कि इकर गांव म जेन छत्तीसगढ़ के लोक नाट्य नाचा हे, वोला भी आप ला देखे बर मिलही। सांस्कृतिक संस्था भी हे इकर गांव म। कतका सुग्घर इकर गांव हे। आज हमर ये कार्यक्रम म हमर भाखा हमर कलाकार म अइसन हमर पहुना कलाकार दीदी भारती विश्वकर्मा, आपके हमर कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, जय महाराष्ट्र। आप मन मोला देखत हव, सुनत हव और मोला मिले बर आए, ओकर बर दिल से धन्यवाद हे। दीदी भारती विश्वकर्मा जी हा छत्तीसगढ़ के बहुचर्चित लोक सांस्कृतिक संस्था आदरणीय युगल किशोर साहू जी द्वारा निर्देशित अउ संचालित कारी बदरिया म गायन करथे, जउन छत्तीसगढ़ म कोनो नाम के मोहताज नइ हे। अइसन लोक सांस्कृतिक संस्था ले आप मन ह जुड़े हो। सबले पहिली मैं ह गोठ बात के शुरुआत उहाँ ले करना चाहूँ कि आपके रहना कहाँ होथे, काबर कि हमर दर्शक मन ह आपके जेन जगह ठउर हे, जहाँ रहिथो आप, ओकर बारे म नइ जाने, तो वो लोग परिचित कराते हो कि आप कहाँ रहिथो अउ आपके कलाकारी के शुरुआत कइसे होइस? सबसे पहली तो मैं ये बताना चाहूँ कि मोर पूरा नाम भारती, मोर पिताजी के नाम सुंदरलाल और हमर गोत्र जो है विश्वकर्मा है। और मैं हा एकदम ज़्यादा दूर में भी नहीं हूँ, बहुत आपके छत्तीसगढ़ से एकदम लगे हुए हमर जो महाराष्ट्र है, हमर गांव के बाद में जो गांव है वही छत्तीसगढ़ है। मतलब बहुत ही छत्तीसगढ़ से लगे हुए गांव हरे, फिर भी महाराष्ट्र से ही मैं बिलोंग करथूँ। और ये जो मोर कलाकारी है, जो संगीत के रुचि है, गीत संगीत के, वो बचपना से ही है। हालांकि हमर घर कोई नहीं है कलाकार, गीत वगैरह कोई नहीं गाए, फिर भी मोला बहुत रुचि रहिसे। अउ पढ़ाई से ही मैं हा कुछ गीत वगैरह गावत रहे हूँ। पहली, दूसरी, जो भी 12वीं तक अच्छा से गीत गाए हूँ। अउ ओकर बाद मोर पिताजी अउ माँ, एमन मोर अंदर जो इच्छा है आगे बढ़े के गायकी के क्षेत्र में, ओला देखिन। अउ ओकर बाद मोला किहिन कि अब तोला आगे बढ़ना है, त एमे हमर पूरा सपोर्ट है। अउ मोर परिवार मन के भी मोला पूरा सपोर्ट है, घर के तरफ से भी। और एकर सपोर्ट के कारण ही मैं इतना दूर गे हूँ अउ अभी भी बढ़तेच हूँ। ये बड़ सुग्घर बात है कि कलाकारी के क्षेत्र म आपके घर परिवार के मन भी आप ला सपोर्ट करथे, जी, आप ला प्रेरित करथे। एक चीज जानना चाहूँ, काबर कि आपके घर म कलाकारी के वो माहौल नहीं है, लेकिन आप कलाकारी के क्षेत्र ले जुड़े हो। सबले बड़का बात ये आवय कि आप महाराष्ट्र विदर्भ क्षेत्र होए के बाद भी, पहले हमर छत्तीसगढ़ के नता महाराष्ट्र ले जुड़े रहिसे, एके प्रांत म आवत रहेन। अउ वो छत्तीसगढ़ के हमर बोली भाखा ला, हमर संस्कृति ला आप जीथो, ये हमर बर गौरव के बात हे। फिर एक चीज़ अउ मैं वो जानना चाहत हूँ कि जैसन कि कलाकारी के माहौल नहीं करके बताया आपके घर में, तो का आप संगीत के कोनो विधिवत शिक्षा ले हो, जैसे कि छत्तीसगढ़ के राजनांदगांव जिला में संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ में संगीत की विधिवत शिक्षा होथे, तो वहाँ से आप कोनो संगीत के शिक्षा ले हो? नहीं, मैं हा कोई शिक्षा नहीं ले हूँ, कहीं से भी नहीं सीखे हूँ। बस गांव में जस गीत चले नवरात्रि समय में, त उहाँ जाके एक दूसर ला देख के वहीं बाजा अउ हारमोनियम एकर सन में अच्छा लगे बैठ के गाना। वहीं ले देखत देखत थोड़ा थोड़ा मन में आइस कि गाते हूँ ऐसे कहिके, बस वही से थोड़ा बहुत सीखे बर मिलिस हे, कहीं शिक्षा तो नहीं ले हूँ मैं हा। आपके गांव में जेन पनपत कलाकारी हे, वो धीरे धीरे बड़े रूप लिस, अउ आपके जुड़ाव छत्तीसगढ़ के जेन बहुचर्चित लोक सांस्कृतिक संस्था हे, आदरणीय युगल किशोर साहू द्वारा संचालित अउ निर्देशित कारी बदरिया, एकर, ये संस्था के साथ आपके जुड़ाव कैसे होइस, कैसे ढंग के मुलाकात होइस ओकर मन सन? जी, मैं हा, मतलब जो कारी बदरिया संस्था हे, माननीय युगल भैया के लोक कला हरे, लोक कला मंच। 2019 या फिर 18 ऐसे कुछ सन में हमर गांव में जो संस्था हे कारी बदरिया, ओकर प्रस्तुति होय रहिस हे। तब ओ समय में मैं स्कूल में भी गाँव, तब मोला इच्छा होइस कि क्यों ना चल, गांव में होवत हे इतना बड़ा प्रोग्राम, त मैं हा थोड़ा अपन इच्छा ला रखते हूँ, मन में कुछ हे गाना गाए के इच्छा, ओला रखते हूँ ऐसे करके। ओकर बाद थोड़ा मौका मिलिस मोला कि कार्यक्रम चालू होए के पहली थोड़ा गाए के मोला मौका दिए गिस। और वहीं जब मैं गाना शुरू करेंव, ओकर बाद कारी बदरिया के जितना भी कलाकार आए रहिस हे, ओमन हा बहुत अच्छा से तारीफ करिन अउ यानी बोले रहिन हे मोला कि एक दिन ते काम आबे बेटा, अउ हम तोला लेके जाबोन कारी बदरिया संस्था में, ऐसे कि बोले रहिन हे। और इस प्रकार सुनिन, मोला जानिन, अउ एक दिन युगल भैया ह मोला लेगे बर भी आइस, तब से मैं उहाँ जुड़े हूँ। ते आज एहा चौथा साल हरे कि मैं उहाँ जुड़े ही हूँ। अउ एकर जुड़े के फायदा भी हे कि अब जो सीखे ल मिलत हे, वो युगल भैया ह सिखोवत हे, बहुत कुछ बतावत हे, आगे बढ़ावत हे। ये बड़का बात हे कि आपके गांव के जेन कलाकारी हे, वो भी महाराष्ट्र में एक छत्तीसगढ़िया कलाकार पनपिस, अउ ओला एक परखने वाला अच्छा पारखी मिलिस, आदरणीय युगल किशोर साहू जैसन। अउ आप ला परख के कारी बदरिया जैसन बड़का संस्था सन जोड़िस, अउ आप आज छत्तीसगढ़ के वो संस्कृति ला दूर दूर तक बगरात हो, अउ मया दुलार हमर छत्तीसगढ़ में पावत हो। भारती जी, जैसे कि आप मन बताए गोठ बात में कि सबले पहले कारी बदरिया के जेन कार्यक्रम आप देखे रहे हो, आपके गांव के मड़ई मेला में आयोजन रहिस हे, वो मंच से आप ला गायन के एक बड़का मंच के शुरुआत होइस। तो कौन से ऐसे गाना रहिस हे जेन गाना ला सुन के कारी बदरिया जेन संस्था हे, वो आप ला अपन संस्था में समाहित करिस अउ लगिस कि ये हमर छत्तीसगढ़ में एक बड़का आवाज हो सकथे? जी, बिल्कुल। मैं हा, वो एक हिंदी गाना हरे और एक डोली चली, एक अर्थी चली, वही सॉन्ग हरे, मैं एक कन सुनावत हूँ। बिल्कुल। एक डोली चली, एक अर्थी चली, एक अर्थी चली, बात दोनों में, बात दोनों में कुछ इस तरह से चली, इस तरह से चली। एक डोली चली, एक अर्थी चली, एक अर्थी चली। यही गाना ला मैं हा गुनगुनाए रहे हूँ। सचमुच में आपके आवाज़ में वो मधुरता है, वो जान है कि आप ला परखने वाले ह सचमुच में सही परखिस। और आपसे छत्तीसगढ़ के वो लोकगीत भी सुनबो जेन आपके सांस्कृतिक संस्था से जुड़े हैं। अभी फिलहाल गोठ बात ला आगू बढ़ाथन। और जैसे कि आप हमर छत्तीसगढ़ से जुड़े हो, छत्तीसगढ़ के गीत संगीत ला आप गावत हो, सुनत हो, तो कैसे लगथे हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत ह? ऐसे का चीज़ है जेन आप ला आकर्षित करिस, आप ला जुड़े बर मजबूर करिस कि जेन आप छत्तीसगढ़ी गीत गात हो? मोला बचपन से ही जो छत्तीसगढ़ी गीत हे वो बहुत ज़्यादा पसंद हे। बहुत ही ज़्यादा मैं हा छत्तीसगढ़ी गीत मन ला गाए के कोशिश करथौं। और जो फोक गीत हे वो मोला बहुत ज़्यादा पसंद हे। वेस्टर्न से ज़्यादा मोला फोक गीत मन हा बहुत ज़्यादा पसंद हे, जैसे कविता वासनिक जी के, लक्ष्मण मस्तुरिया जी के, एकर जो गाना हे, खुमान साव जी, एकर गाना मन ला मैं बहुत ज़्यादा सुनत रथौं, बहुत ज़्यादा पसंद करथौं। अउ एकरे गाना मन मोला सबसे ज़्यादा आकर्षित करे हे। ये बड़का बात है कि आप महाराष्ट्र में होते हुए, अउ काहे कि छत्तीसगढ़ अउ विदर्भ क्षेत्र है, ओकर सीमावर्ती गांव में आप रहिथो, तो छत्तीसगढ़ के प्रभाव आपके गांव में है, अउ ओकरे प्रभाव है कि आप छत्तीसगढ़ के गीत संगीत अउ बोली भाखा ले जुड़े हो। जी, बिल्कुल। अउ हमर छत्तीसगढ़ में एक बड़का उदाहरण हो आप, कि आपसे कुछ सीखे, जेन आज सोशल मीडिया में देखे बर मिलत हे, हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक गीत अउ संगीत ले हमर युवा संगी मन, युवा पीढ़ी मन दुरिहात हे, उकर मन बर एक बड़का उदाहरण हो आप, कि आप आने राज्य के होए के बावजूद भी हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ले जुड़े हो, तो वो संगी मन ला आप का कहना चाहत हो? छत्तीसगढ़ के जो गीत हे वो बहुत ही अच्छा हे। मतलब उहाँ के जो संस्कृति हे ओला हमला छोड़ के नहीं जाना चाहिए कहीं भी। मैं एक महाराष्ट्र के होके भी मोला बहुत अच्छा लगथे छत्तीसगढ़ी गीत मन ह। त छत्तीसगढ़ के मन ला तो अउ बहुत ज़्यादा ओमे रोचक लाना चाहिए और फोक गीत के माध्यम से ही आगे बढ़ना चाहिए, जेमे सब एक साथ बैठ के देख सके या सुन सके। ये बड़का बात के हो कि आप हमर छत्तीसगढ़ के संगी मन ला कि आप ओमन छत्तीसगढ़ के गीत संगीत ले जुड़े, अउ हमर छत्तीसगढ़ी भाखा के मिठास ये अइसन हे कि आपके महाराष्ट्र के विदर्भ प्रांत नागपुर तक के हमर छत्तीसगढ़ के लोक सांस्कृतिक जो कार्यक्रम हे वो कहीं ना कहीं देखे अउ आयोजन में देखे बर मिलथे। ये हमर भाखा के एक बड़का प्रसार हे कि आने राज्य में भी अपन प्रभाव दिखावत हे। दीदी, आप छत्तीसगढ़ के जैसे गोठ बात करत आथन कि कारी बदरिया जोन लोक सांस्कृतिक संस्था हे मोखा गुरूर, उनकर संग जुड़े हो, तो सबले पहले जब जुड़ाव होइस, उनकर संग मंची प्रस्तुति दे बर गए हो, तो मुख्य रूप से गायन में आप ला कौन से ऐसे गीत हे जेन ला आप एकल रूप से गाए हो, वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाते हो? जी, बिल्कुल। मैं जब सबसे पहली कारी बदरिया में गेंव, त श्री युगल भैया मोला एक गाना दिस, जे ह छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा फेमस हावे हे। पहला तो गोरी तोर सुरता और हे मया के चिन्हा, ऐसे बहुत से गाना हे। ओकर एक गीत सुनाहूँ मैं आप मन ला। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौ, राखे रइहौ दिल मा गा। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौ, राखे रइहौ दिल मा गा। तोला ही मोर सुरता, हाय तोला ही मोर सुरता, हाँ सताही मोर सुरता, कइसे आहूँ गुरूर मा गा। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौ, राखे रइहौ दिल मा गा। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौ, राखे रइहौ दिल मा गा। ये गीत हरे। बड़ जान हे आपके आवाज़ में अउ मधुरता हे, जेन छत्तीसगढ़ के परंपरा झलकथे। अइसे नहीं लगे कि कोनो भी आप ला सुने से कि हमर छत्तीसगढ़ के बाहर आने प्रांत के ये गीत ला आवाज़ देवत हे। यही खासियत हे अउ यही आप में विशेषता हे, जेकर ले आप छत्तीसगढ़ सन आपके जुड़ाव होइस अउ छत्तीसगढ़ के कलाकार मन आप ला परखिस। आप छत्तीसगढ़ के गीत अउ संगीत ले जुड़े हो, छत्तीसगढ़ के संस्कृति ले जुड़े हो। एक चीज़ जानना चाहत हूँ कि आप कलाकारी के क्षेत्र म, खासकर गायन के क्षेत्र म, आगू अउ ऐसे कौन से बूता करना चाहत हो, अउ कौन से ऐसे मुकाम हासिल करना चाहत हो कि मैं, कोई सपना रथे कलाकार कि मैं वहाँ तक पहुँचों ऐसे, तो कोई ऐसे सपना जेन ला आप हमर दर्शक मन सन शेयर करना चाहो? मैं हा शुरुआत से ही अपन गायकी ला सबसे ज़्यादा महत्व दे हूँ अपन जीवन में, अउ आगे भी मैं हा आगे बढ़ूँ ते अपन गायकी ला लेके ही आगे बढ़ों अउ बढ़ते रहूँ, बस यही मोर सपना हे। और मोर माँ बाप मन के भी फुल सपोर्ट हे, त मोला आगे बढ़े से कोई नहीं रोक सके अउ मैं आगे बढ़ूँच। कलाकारी के क्षेत्र में बात करूँ, गायन के क्षेत्र में, तो हर कलाकार के एक आइडियल रथे, तो छत्तीसगढ़ी गीत गायन के बात करो, तो इसे कौन से कलाकार ला अपन आइडियल मानथो, जेकर गाना ला सुन के आप मन सीखथो अउ ओकर कॉपी करे के प्रयास करथो? मेहा सबसे ज़्यादा, मेहा छत्तीसगढ़ में जो अलका चंद्राकर दीदी जी हे, ओकर गीत ला बहुत ज़्यादा सुनत रथों। और हमर युगल भैया के बहिनी हे रिंकी दीदी, वो भी हा बहुत सुंदर गायन करथे, वो भी ला मैं सुनत रथों, ओकर जो लचक हे। ए दो झन ला मैं बहुत अच्छा अपन आइडल मानथों अउ गाना मन ला, एकरे मन ला सुनत रथों। अतका सुग्घर आप मन गायन करथो, तो आप ला कभू ऐसे नहीं लगे कि मोला क्लासिकल म, शास्त्रीय संगीत म कुछ सीखना रहिसे तो अउ ज़्यादा मोर गायकी म निखार आतिस, ऐसे कभू महसूस होथे? हाँ, महसूस होथे, इच्छा भी होथे, पर अपन आप में ऐसे लगथे कि जो क्लासिकल हे, क्लास करना रहिस, ओला थोड़ा पहली करना रहिसे, अब ऐसे लगथे कि बहुत देर हो गे, ऐसे लगत हे। अभी गोठ बात में एक निकल के संगीत के शिक्षा के बारे में, तो वो संगीत के शिक्षा से आपके जुड़ाव तो नहीं हो पाइस। अब आप ला लगथे कि वो समय भी नहीं आपके पास कि संगीत की विधिवत शिक्षा ले जाए। जी। तो आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होय, ओला हमर दर्शक मन ला बताते हो। मोर पढ़ाई लिखाई हा 12वीं तक होहे, 12वीं कंप्लीट करेंव। ओकर बाद फर्स्ट ईयर में डाले रहेंव अपन हमर महाराष्ट्र क्षेत्र देवरी में। पर हमर गांव से जो मोर पढ़े लिखे के जो स्थान रहिसे, वो 40 किलोमीटर दूरी रहिसे। और जो यहाँ से जो मैं कार्यक्रम में जाऊँ कारी बदरिया के, वो ह लगभग 70-75 किलोमीटर ऐसे रहिसे किलोमीटर के दूरी में। त ओ वजह से मैं दोनों तरफ ला, मतलब, संभाल नहीं पाए, मोला एक तरफ ला छोड़ना पड़िस। त मैं हा पढ़ाई ला त्यागे हूँ, अपन गायकी डहन ज़्यादा ध्यान देंव। एक ठन छोड़ना ही रहिसे, त मैं पढ़ाई ल छोड़ देंव। जी। जहाँ तक आपके कॉलेज के बात करें देवरी के, तो देवरी आपके तहसील पड़थे का? हाँ। और जिला? जिला गोंदिया पड़थे। अच्छा। ये तो हमर महतारी भाखा के, छत्तीसगढ़ के जेन महतारी भाखा है, छत्तीसगढ़ी के बात करें। अब आपके महाराष्ट्र के जेन महतारी भाखा है, मराठी, ओकर थोकन बात कर लेथन। काबर के जतका खूबसूरती छत्तीसगढ़ी भाखा म है, वतका ही मिठास इहाँ के मराठी भाषा म भी है। तो आपके मराठी भाषा के जहाँ तक मैं बात करूँ, तो पूरा देश म एक चर्चित कहे जाए एक नाम है, वो है लावणी के। तो आप हमर दर्शक मन ला, छत्तीसगढ़ के दर्शक मन ला, और ये का है, सीमावर्ती क्षेत्र है, तो महाराष्ट्र के मन भी आपके वीडियो ला देखही, तो मन ला एक लावणी गीत सुनाते हो। ज्याच्या पाशी गाडी बंगला, ऐसा मालदार पोरगा चांगला रे। आई शपथ भेटला तर समजा देव पावला। हा, आई शपथ भेटला तर समजा देव पावला। ज्याच्या पाशी गाडी बंगला, ऐसा मालदार पोरगा चांगला रे। आई शपथ भेटला तर समजा देव पावला। हो, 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 आई शपथ भेटला तर समजा देव पावला। सोन्याचे कंगन, चांदीचे पैंजण, गळ्यात मोत्याचे हार पाहिजे। बंगले में रहने को, होटल में खाने को, घूमने को मारुति कार पाहिजे, कार पाहिजे, हा, हार पाहिजे, हा, कार पाहिजे, मला हार पाहिजे, कार पाहिजे, मला हार पाहिजे। हे आई शपथ भेटला तर समजा देव पावला। आई शपथ भेटला तर समजा देव पावला। बहुत सुंदर, आप हमर निवेदन स्वीकार करे, धन्यवाद। आप जब मंचीय प्रस्तुति देत हो, तो मंच के माध्यम ले आपके जेन कारी बदरिया संस्था है, ओकर उद्घोषक ये चीज जरूर बतात होही कि हमर एक बिटिया है, गायिका है, जी, जी। जेन महाराष्ट्र से संबंध रखथे, तो दर्शक मन कभू ऐसे डिमांड करथे कि एक मराठी गीत हो जाए करके? हाँ जी, बिल्कुल करथे। हमर उद्घोषक सर जी है, राजेश साहू जी, वो मतलब एक महाराष्ट्र के बेटी आथे कहिके बहुत अच्छा तरीका से मोर नाम और जो स्थान हे ओला अच्छा से बताथे, जेकर बदौलत मोला मौका भी देथे कि महाराष्ट्र के गाना सुनाओ ऐसे करके, और सुनाए भी हूँ कोई कोई मंच में। सबे झन मराठी गाना ल बहुत ज़्यादा पसंद करथे। महू ल अच्छा लगथे कि छत्तीसगढ़ में हमर महाराष्ट्र के गीत ला गुनगुनात हूँ ऐसे कहिके। आप सरलग छत्तीसगढ़ी गीत अउ संगीत ले जुड़े हो, जी। तो मराठी गाए में अब दिक्कत होथे कि कोई समस्या नहीं है? नहीं, नहीं, नहीं होवय, बिल्कुल नहीं होवय। मैं ओला यानी भूल नहीं सकूँ मराठी सॉन्ग मन ला। आ ही जथे गाना मन हा जुबान में। आप छत्तीसगढ़ के संस्कृति ले जुड़े हो, छत्तीसगढ़ में अधिकांश आप कार्यक्रम के प्रस्तुति देथो, तो आपके महाराष्ट्र के मन ह कइसन आप ला प्रतिक्रिया देथे, का कहिथे आपसे? मोला, जब मैं छत्तीसगढ़ी गीत ला गाथूँ, तब उहाँ वो संस्था में जाए से, छत्तीसगढ़ क्षेत्र में जब जाथूँ, त हमर गांव के मन भी बहुत ज़्यादा आशीर्वाद देथे, हमर क्षेत्र के मन भी। और छत्तीसगढ़ में जाके एक नया नाम बना के जो हमर जो क्षेत्र है, काकोड़ी क्षेत्र, उहाँ मोला सम्मानित भी करे गे हे कि हमर महाराष्ट्र के बेटी एक छत्तीसगढ़ में जाके अपन नाम रोशन करत हे करके, और मोला सम्मानित करे गे रिहिस हे। मोला बहुत अच्छा लगिस अउ सबो झन के आशीर्वाद हे। आपके कलाकारी के क्षेत्र म जुड़ाव ला देख के अउ खासकर छत्तीसगढ़ के संस्कृति संग आपके जुड़ाव ला देख के मन म एक वो पंक्ति याद आत हे, जेन आप सन गोठ बात करके मोला बार बार वो पंक्ति मोर मन म आथे अउ गौरव महसूस करत हूँ मैं आप सन गोठ बात करके। वो पंक्ति ऐसे है कि मर के देवलोक झन जातेंव, कभू मनखे जनम झन पातेंव, कि मर के देवलोक झन जातेंव, कभू मनखे जनम झन पातेंव, फिर छत्तीसगढ़ विदर्भ ला छाव करे बर मैं छानी बन जातेंव, मैं छानी बन जातेंव। अइसन सुग्घर ढंग से आपके भाव हमला दिखत हे। मैं छत्तीसगढ़ के वो जम्मो संगी ला कहना चाहत हूँ कि आप जैसन कलाकार, आप जैसन महाराष्ट्र की बिटिया ला हमर छत्तीसगढ़ मा प्रचार प्रसार करे बर, हमर संस्कृति ले जुड़ाव रखे बर आप ला धन्यवाद ज्ञापित करना चाहिए। एक चीज़ मैं जानना चाहत हूँ कि आप महाराष्ट्र से हो, तो कोनो सरकारी जो गवर्नमेंट के कार्यक्रम है, उमा प्रस्तुति दे म आप ला कभी एकल प्रस्तुति में कोनो दिक्कत होथे का? जी, बिल्कुल होथे। मैं एक अलग राज्य से बिलोंग करथों, ते वजह से जो छत्तीसगढ़ी राज्य है, वहाँ जो कार्यक्रम लिए जाथे राज्य स्तरीय से, वहाँ मोला दिक्कत होथे। मतलब, मैं अलग राज्य हूँ, ते वजह से वहाँ सहभाग नहीं हो सकूँ, सहभागी नहीं बन सकूँ। त ये चीज़ के मन में दुख होथे। यानी कोई जैसे कहीं बड़े प्रोग्राम होवत हे, कहीं कंपटीशन होवत हे, त वहाँ जाए के पहली कोई अपन से बड़े ला मैं जब सलाह लेथों कि का मैं वहाँ जा सकथों राज्य स्तरीय प्रोग्राम में, तब मोला कहे जाथे कि ते अलग राज्य से बिलोंग करथस, त शायदे जा पाबे। यही बात में मन थोड़ा दुखी हो जाथे। मैं कार्यक्रम के माध्यम से हमर शासन प्रशासन तक अइसन जेन कलाकार की पीड़ा है, ओला मैं ह जरूर पहुँचाना चाहत हूँ कि एमा कोनो बदलाव होए। जेन बाहर राज्य के कलाकार संगी मन, अइसन बेटी मन ह अगर हमर संस्कृति से जुड़े हे और हमर लोक सांस्कृतिक संस्था से अगर जुड़े हे, तो मन ला ये अवसर जरूर दे जाए कि कोनो भी गवर्नमेंट स्तर के कार्यक्रम होथे, तो जोन छत्तीसगढ़ के मूल निवासी के जोन बाध्यता है, ओला शिथिल करे जाए, अगर वो छत्तीसगढ़ के लोक सांस्कृतिक संस्था से जुड़े हे तो। भारती जी, गोठ बात ला थोकन विराम देथन। अउ एक अउ गीत, आपके कारी बदरिया, जेन लोक सांस्कृतिक संस्था है, जिहाँ से आप जुड़े हो, सरलग कार्यक्रम के प्रस्तुति छत्तीसगढ़ के आने आने क्षेत्र में अउ महाराष्ट्र के अंचल में भी शायद आप देत हो, तो वो जेन कारी बदरिया के बैनर गीत है, वो गीत हमर दर्शक मन ला सुनाते, ओकर बाद सरलग गोठ बात ला आगू बढ़ाते हैं। जी बिल्कुल, तो संस्था में हो त वहाँ के जो टाइटल सॉन्ग है, ओला सुनाना बहुत जरूरी है। आप सबके सामने सुनावत हूँ। हो, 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 आ, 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 आ। आवथे ना, देख आवथे ना। कारी बदरिया, हो बदरिया, देख आवथे ना, देख आवथे ना। गरज गरज के बरसे बदरिया, हो गरज गरज के बरसे बदरिया, गरज गरज के बरसे बदरिया, डोले पुरवैया। कारी बदरिया, हो बदरिया, देख आवथे ना, देख आवथे ना। बहुत सुग्घर लगिस आपके स्वर म ये गीत ला सुन के। मन करत रहिस कि आपसे ये गीत ला सुनते रहन अउ आघू, पर ये इंटरव्यू के कड़ी हरे तो ज़्यादा बड़का हो जाही। आप वो कारी बदरिया के संस्था के जेन संचालक हे, उहाँ कलाकार भाई मन हे, वो मन ला का कहना चाहत हो? आप ला महाराष्ट्र से एक बड़का मुकाम, एक बड़का मंच दे हे, तो वो कलाकार संगी मन ला आप का कहना चाहत हो? मैं हा हमर संचालक महोदय श्री युगल किशोर भैया और उकर बड़े भैया प्रदीप सर जी, इकरे बदौलत मैं उहाँ गेंव और उकरे बदौलत मोला एक नया नाम मिलिस। त मैं ओमला दिल से धन्यवाद देना चाहत हूँ कि मोला इसी तरह सपोर्ट करते रहे और मोर आगे बढ़े बर मोर हमेशा साथ रहे और मोला कुछ नया नया सिखाए के कोशिश करे और सिखाइन हे, एकर बर दिल से धन्यवाद करत हूँ कारी बदरिया के संचालक भैया और पूरा हमर टीम के जम्मो संगवारी मन के। बहुत सुग्घर विचार आप अपन कलाकार साथी मन बर रखथो। वैसे एक कलाकार के विचार हमेशा रहना चाहिए, चाहे वो कतको बड़का मंच में पहुंच जाए, कतको बड़का कलाकार बन जाए, ये विचार हमेशा बने रहना चाहिए। और आप सरलग कला के क्षेत्र में आघू बढ़त रहो। हमर राजनांदगांव जिला में एक नदी हे, बाघ नदी, अउ हमन वर्षों से वो गीत ला सुनत आथन, जेन गीत ला आदरणीय प्रेम चंद्राकर जी हा लिखे हे, संकलित करे हे। वो गीत हे बाघ नदिया वो टूरी झंझा मंझनिया, वो बाघ नदिया। वो गीत हमर छत्तीसगढ़ अउ महाराष्ट्र के जेन बीच म बाघ नदी जेन बांध हे, जेन ला मनोहर जलाशय भी कथे, वो जलाशय ला लेके बनाए गे हे। ओकर ओमा उल्लेख हे। बहुत कम आदमी मन जानथे कि वो बाघ नदी बांध कहाँ हे। तो जेन बाघ नदी बांध हे, वो राजनांदगांव अउ देवरी तहसील हे महाराष्ट्र के, ओकर बीच म हे। वो अधिकांश जेन डुबान क्षेत्र हे, 80 से 85 प्रतिशत, वो छत्तीसगढ़ म हे। तो वो गीत ला, संभवतः ददरिया के गीत हरे, तो वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाते, वो पुराना जेन यादें हे हमर छत्तीसगढ़ के, वो ताजा हो जातिस। जी, बिल्कुल। बाघ नदिया रे टूरा झंझा मंझनिया रे बाघ नदिया, बाघ नदिया रे टूरा झंझा मंझनिया रे बाघ नदिया। लेके रे अताल खोर, लेके रे पताल खोर, धमधा के ओरे ओरे रायपुर के खोरे खोर बाघ नदिया। बाघ नदिया रे टूरा झंझा मंझनिया रे बाघ नदिया, बाघ नदिया रे टूरा झंझा मंझनिया रे बाघ नदिया। ढेला ते ढेला चना खेत के ढेला, ढेला ते ढेला चना खेत के ढेला। एक ढेला मार परेंव टूरा अलबेला रे ताल गुला गुल, ताल गुला गुल टूरा रांधे रहूं केरा साग ताल गुला गुल, ताल गुला गुल टूरा रांधे रहूं केरा साग ताल गुला गुल। गजब सुग्घर ए गीत। हमन वर्षों से पद्मश्री ममता चंद्राकर जी, जेन अभी वर्तमान म इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के कुलपति हे, अउ स्वर्गीय मिथिलेश साहू जी के आवाज़ म सुनत आथन, वो गीत ला आपके कंठ ले सुन के बड़ा सुग्घर लगिस। हमर जम्मो टीम ला ऐसे लगिस कि छत्तीसगढ़ म वो पुराना जेन समय हे, ओकर संग जुड़ाव होय। एक चीज मैं जानना चाहत हूँ आपसे कि पहिली के समय रहिस हे, जब हमर नोनी मन ला, बेटी मन ला घर के ढेरी ला लांघे बर, खासकर कलाकारी के क्षेत्र म, अच्छा नहीं समझत रहिस। आज सोशल मीडिया के जमाना, प्रसार बढ़े हे, तो कहीं न कहीं वो जागरूकता आवत हे। फिर भी आज भी कहीं न कहीं वो सोच हे कि कलाकारी के क्षेत्र म नोनी मन ला अच्छा नहीं कहय। अउ एक चीज मोला अच्छा लगिस कि आपके घर परिवार आप ला कलाकारी के क्षेत्र म अग्रसर होए बर आप ला निरंतर सहयोग करथे, अउ आप वो छत्तीसगढ़ के संस्कृति ला जियो, उनकर सेवा करो, गीत संगीत से जुड़े रहो, एकर बर अथक प्रयास करत हे आपके घर परिवार वाले मन, तो ओला, आपके परिवार वाले मन ला का कहना चाहत हो? मोर फैमिली ला तो मैं धन्यवाद देना चाहत हूँ कि ओमन मोला इतना सपोर्ट करिन। आगे बढ़बे ते तो बहुत लोग मन ह मतलब सपोर्ट करे ल नहीं धरे अउ अच्छा भी नहीं कहाय, लेकिन हमन ला, ओमन ला, हमन ला अपन जो जुबान हे ओकर से हमला जवाब नहीं देना हे, बल्कि ओकर आशीर्वाद लेके, भले ओमन हमला अच्छा नहीं कही, फिर भी ओकर आशीर्वाद लेके हमला करके दिखाना है कि हम आगे बढ़ सकथन। बस तुम्हार आशीर्वाद रहे, ऐसे सोच मन में रख के आगे बढ़ना चाहिए। सपोर्ट करे या मत करे, पर अपन कार्य करते रहना चाहिए। आज के दिन ह बड़का खास हे, काबर के आज गणतंत्र दिवस हे। वो गणतंत्र दिवस के दिन म आज हमन ये इंटरव्यू ला शूट करत हन, अउ आज़ादी के हमन अमृत महोत्सव घलो मनात हन। त मैं चाहत हूँ कि आप ये कार्यक्रम म हमर छत्तीसगढ़ के राजगीत अउ आपके महाराष्ट्र के राजगीत के प्रस्तुति देते हो अपन कंठ ले, तो हमर दर्शक मन ला बड़ सुग्घर लगतिस अउ ये कार्यक्रम पूर्णता से लगतिस। जी, बिल्कुल। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। वेरा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी मातीच्या घागरी। भीमथडीच्या तट्टायना, तट्टायना, भीमथडीच्या तट्टायना, या यमुनेचे पाणी पाजा। जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। धन्यवाद। बहुत सुग्घर, एक मंच म दोनों राज्य के राजगीत, गजब सुग्घर लगिस। आप हमर दर्शक मन ल दोनों के आनंद दिलाय, एकर बर आप ला धन्यवाद। जावत जावत आप ले एक अंतिम निवेदन, आपके कार्यक्रम के या फिर छत्तीसगढ़ के जो भी लोकगीत हे, जेन आपके अंतस ले सबले करीब होही, जेन ला गात हो तो आप ला ज़्यादा सुकून मिलत हे, जेन ला आप ला सरलग गाय ला भात होही, वो गीत हमर दर्शक मन ला सुनाते हो, ओकर बाद फिर कार्यक्रम ले हमन ह विदा लेथन। जी बिल्कुल, मोला छत्तीसगढ़ के जो फोक गीत हे वो बहुत पसंद हे और जाती बेरा महूँ हा वो गीत ला आपके सामने गुनगुनाना चाहत हूँ। जी। चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा रसिया मोर बारी मा पताल रे, चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा रसिया मोर बारी। पताल रे चौरा मा गोंदा। लाली गुलाली रंग छींचत अइबे धनी मोर छींचत अइबे। लाली गुलाली रंग छींचत अइबे जोड़ी मोर छींचत अइबे। ये छींचत अइबे रसिया मैं रहिथौं छेंव पारा मा पूछत अइबे। ये पूछत अइबे रसिया मैं रहिथौं छेंव पारा मा पूछत अइबे। चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा, रसिया मोर बारी मा पताल रे चौरा मा गोंदा। हाँ, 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 गजब आनंद। वो दौर के मोला याद आगे जब वो नाचा के जेन पहली दौर रहिस हे, तब किस्मत बाई देवार जइसन कलाकार मन ह हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगू बढ़ाइस। अउ वो गीत ला आप आवाज़ देव, ये कार्यक्रम में प्रस्तुति देकर आप ला धन्यवाद। जावत जावत आपसे चीज पूछना चाहत हूँ कि कैसे लगिस आप ला हमर कार्यक्रम में आके, कैसे अनुभव होइस, का कहना चाहत हो? मोला बहुत अच्छा लगिस और आप मन भी आके मोर जैसे छोटे कलाकार के इंटरव्यू लेव, ये मोर बर बहुत बड़े सौभाग्य के बात हरे। और दर्शक मन ला भी मैं अपन तरफ से धन्यवाद देना चाहत हूँ और मोला आगे बढ़े में आपके आशीर्वाद अइसने मिलते रहय, यही बोल के मैं सबके धन्यवाद करत हूँ। भारती दीदी जी, हमन कामना करत हन कि आप कलाकारी के क्षेत्र म सरलग आगू बढ़त रहो, आपके भविष्य उज्जवल हो, आप बड़े से बड़े मुकाम हासिल करो, छत्तीसगढ़ के बड़का मंच म आप दिखव, यही कामना करत हन। अउ संगी हो, ये तो रहिस आज के हमर पहुना कलाकार, जेन जुड़े रहिस हे लोक सांस्कृतिक संस्था कारी बदरिया के संग म गायकी करथे। इकर संग आज हमन गोठ बात करेन। एमन महाराष्ट्र के होते हुए भी हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ले जुड़े हे। तो आपसे भी जतका भी दर्शक आप मन देखत हो, आपसे निवेदन करहूँ, जब महाराष्ट्र के हमर बेटी हा छत्तीसगढ़ के गीत अउ संगीत ला, वो पुराना जेन पारंपरिक गीत हे, ओकर संग कलाकारी कर सकथे, तो आप काबर नहीं कर सको? आपसे भी निवेदन कि आप हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ले जुड़ो, हमर बोली भाखा ले जुड़ो, अउ हमर मया के बोली भाखा यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, अउ अइसने कार्यक्रम संग जुड़े रहे बर आप सरलग हमर संग जुड़े रहो। एकरे संग देवव विदा। अवइया कार्यक्रम म एक अउ नवा पहुना कलाकार संग आप ला भेंट कराबो। तब तक बर देवव विदा। जय जोहार।